नमस्कार, जय जोहार, जम्मो संगवारी मन ला। मैं दिलीप कुमार, आप मन देखत हो हमर मोर मितान चैनल के विशेष कार्यक्रम हमर सगा। संगवारी हो, जैसे कि आप मन जानत हो, लगातार हमन मोर मितान चैनल के माध्यम से हमर छत्तीसगढ़ के नवा से नवा अउ पुराना से पुराना जम्मो प्रकार के कलाकार मन ला लेके आवत रहिथन। तो ये सिलसिला हमर लगातार जारी हे। अउ आज हमर बीच में हम यदि बात करन, अभी बेंजो के जो दुनिया में जो है धूम मचात हे यूट्यूब के चैनल के माध्यम से, हमर बीच में हवे बेंजो मास्टर वासु पटेल भाई, जोन ह अपन यूट्यूब चैनल वासु पटेल सीजी अउ वासु पटेल यूट्यूब चैनल के माध्यम से लगातार बेंजो बजा के एमन ह सिखाथे भी। बेंजो के अलावा जो है एमन ह जो है कैसियो बजा के सिखाथे, साथ ही साथ बेंजो बजा के एमन ह एक वीडियो भी अपलोड करत जाथे लगातार अपन यूट्यूब चैनल के माध्यम से। अब इखर मन के दो चैनल हे, दोनों चैनल में जो यदि हमन बात करन तो 1-1 लाख से ज़्यादा इखर परिवार हो चुके हे दोनों चैनल में, और एक ठन चैनल में सिल्वर प्ले बटन भी मिल चुके हे मन ला। तो हमन ह जानबो कि इखर जो बेंजो के शुरुआत कइसे करिस हे मन बेंजो बजाए के, यदि बात करन कैसियो भी बजाथे, तो कइसे टाइप के ये लाइन में इखर मन के शुरुआत होइस हे। ओखर अलावा जो यूट्यूब के जर्नी हे में यदि हमन बात करन तो छत्तीसगढ़ में जो बेंजो के दुनिया में जो है एक सफलतम यूट्यूबर में से एक है, काबर कि इखर जो दो यूट्यूब चैनल है, दोनों यूट्यूब चैनल में 1-1 लाख से ज़्यादा सब्सक्राइबर है। तो संगवारी हो, अब देर ना करते हुए सीधा हमन ह वासु पटेल भाई के माध्यम से जानबो कि इखर यूट्यूब के जर्नी अउ ये बेंजो हारमोनियम कइसे बजाथे, कइसे सीखथे अउ कइसे एमन सीखे हे, विस्तार से चर्चा करबो। संगवारी हो, बिल्कुल बने रहो हमर ये वीडियो में। वासु पटेल भाई, सबले पहली तो आप मन ला, आपके दोनों चैनल में 1-1 लाख सब्सक्राइबर हो हे अउ सिल्वर प्ले बटन मिले हे, ओखर लिए बहुत बहुत शुभकामनाएं हे। बहुत बहुत धन्यवाद भैया जी, और सब्बो झन ला जय जोहार, जतना झन ये वीडियो ला देखत हो। और मैं मोर मितान चैनल के हमर जो भैया है दिलीप भैया, ओला बहुत बहुत धन्यवाद करथों कि मोर असन कलाकार ला अपन चैनल में आए के मौका दिस हे, जेकर लिए मैं बहुत ही ज़्यादा खुश हूँ। और आप सबके प्यार तो मिलते ही है, साथ साथ भैया के चैनल में अब आए के मौका मिल गए तो अउ ज़्यादा खुशी होवत हे कि चलो मैं भी एक ऐसे कलाकार में शामिल हो गया हूँ जेकर इंटरव्यू होवत हे। तो मैं बहुत खुश हूँ भैया, बहुत बहुत धन्यवाद। वासु भाई, आप मन के तो यूट्यूब के जो जर्नी है, लगातार आप मन ला जो है छत्तीसगढ़ के जनता मन ह जो है पसंद करत हे, आप मन के वीडियो ला देखथे। कइसे टाइप के ये जो बेंजो बजाए ला आप मन ह सीखे हो, शुरुआत कब से होइस, यदि बात करन? बेंजो बजाए के जो इच्छा रहिस हे, वो तो जो मोर इच्छा जहाँ से जागृत हो हे, वो बहुत ही मतलब जबरदस्त कहानी है, रोचक कहानी है। एक जगह मैं छट्ठी प्रोग्राम में गए रहेंव, पहली मैं ड्राइवरी के नौकरी करत रहेंव, तो छट्ठी में जैसे जाथन तो पहला छट्ठी होथे तो गांव के सब सगा सोदर ला धर के ले जाथे, तो वैसे मैं धर के ले गए रहेंव एक जगह गाड़ी में। तो उहाँ एक ठो रामायण के कार्यक्रम होत रहिस हे। तो जो रामायण के कार्यक्रम होत रहिस हे, ओमे एक लड़का बेंजो बजात रहिस हे, जेला सब आदमी देखत रहिस झूम के, ओकर बहुत तारीफ करत रहिस हे कि बहुत अच्छा बेंजो बजात हे करके। त मोर मन में एक सवाल उठिस हे कि काश मैं ओकर जगह में बेंजो बजातेंव रामायण प्रोग्राम में बैठ के, और मोला देखतिस और लोग मोर भी तारीफ करतिस। यहाँ से मोर बेंजो बजाए के जो इच्छा है वो पैदा होए रहिस हे। तो वो जब प्रोग्राम में ओला बजात रहिस हे तो मैं देखे हूँ, तो वो दिन से बेंजो के प्रति इतना प्यार हो गए रहिस हे कि कोई भी जगह जब कार्यक्रम होए वैसे वाला, वो बेंजो बजैया कोई भी आए तो मैं देखे बर जाऊँ। कोई भी चीज़ ला करे के पीछे बहुत ही लंबा कहानी रथे। अब बेंजो बजाए के इच्छा रहिस हे तो डायरेक्ट बेंजो लेके तुरंत सीखना चालू कर दो, ऐसे तो नहीं है। बेंजो सीखे के लिए आप ला स्वर ज्ञान होना बहुत जरूरी है, और स्वर ज्ञान करे के लिए आपके पास हारमोनियम या तानपुरा चाहिए। बेंजो में तो स्वर ज्ञान नहीं हो सके। बेंजो स्वर से आधारित ही इंस्ट्रूमेंट हरे, लेकिन बेंजो में स्वर ज्ञान हम नहीं कर पान। लेकिन बेंजो अगर आप अच्छा से बजाना चाहत हो तो स्वर ज्ञान करना जरूरी है, और स्वर ज्ञान अगर आप अच्छा से करना चाहत हो तो हारमोनियम या तानपुरा में करो तो ज़्यादा बेटर है। तो मैं पहली हारमोनियम में, कैसियो में पहली प्रैक्टिस करे हूँ बहुत बहुत दिन तक, ओकर बाद जाके बेंजो में प्रैक्टिस करे के चालू करे हूँ। तब फिर मैं ह इसे करत करत बहुत दिन के जर्नी है, तब मैं बेंजो सीखे हूँ। और जो मोर इच्छा रहिस हे कि कोई प्रोग्राम में मैं बेंजो बजातेंव और लोग मोला देख के खुश होतिस, मोर तारीफ करतिस, तो वो इच्छा भी मोर अब पूरा हो चुके है। मतलब बहुत ही खुशी होथे, जे चीज़ ला सोचे रहबे वो चीज़ जब पूरा हो जाथे तो। जी जी। तो आप मन हा बेंजो जब सीखे हो तो ओकर बाद यूट्यूब में कैसे शुरुआत करे हो? यूट्यूब में शुरुआत करे के रीज़न ये हवय कि जब मैं बेंजो सीखत रहे हों तो मैं यूट्यूब में वीडियो देखों बेंजो कैसे सीखें करके। तो यूट्यूब में जब मैं वीडियो देखों तो बहुत मतलब वीडियो आए सामने में, लेकिन थोड़ा कठिन रहे, जेला हम देख के जब सीखन ना तो बहुत ही ज़्यादा डिफिकल्ट लगे। मतलब हम एक का बतात हे कुछ समझ नहीं आए, मतलब लोकल भाषा में नहीं समझात रहिस हे, जो भी समझात रहिस। तो मैं जब खुद वीडियो देखों, तब मैं देखों कि लोकल भाषा में तो ये समझा नहीं पात हे, तो लोकल आदमी ला समझ ही नहीं आत हे। तो मैं ये सोचे हों सीखे के बाद कि काबर कि ऐसे सिखैया जेकर पास गुरु नहीं है, बहुत झन अभी भी फोन करथे कि मैं सीखना चाहत हूँ लेकिन गुरु नहीं मिले। तो मैं ये सोचे हूँ कि मैं अब सीख चुके हूँ थोड़ा बहुत जितना भी, वो जो भी जानकारी मोर पास है, ओला अब मैं यूट्यूब के माध्यम से लोगन ला लोकल भाषा में दों। तो ये सोच के मैं वीडियो बनाए के चालू करे हूँ कि अब मैं जतना सीख गए हूँ, ओतना अब मैं ह लोगन ला सिखात हूँ लोकल भाषा में, ताकि आदमी ला समझ आए और वो भी सीख सके। तो यूट्यूब में आए के जो जर्नी चालू होइस हे, वो यहीं से होइस हे कि अब मैं सीख गया हूँ, जितना भी सीखे हूँ, उतना ला अब मैं लोगन ला सिखात जात हूँ। तो मैं डालते गया वीडियो, मैं फिर वीडियो देखों दूसरा के ला, वो कठिन भाषा में सिखा रहे ओला। अब मोला थोड़ा बहुत नॉलेज हो गई रहिस हे, तो मैं थोड़ा ओकर समझ जाऊँ कि का बताना चाहते हैं। ओकर बाद वही जो चीज़ बता रहा है यूट्यूब में, वो चीज़ ला लेके मैं हा अपन तरीका से वीडियो बना के वही चीज़ ला थोड़ा सरल करके डालत गयों। आदमी मन ला पसंद आत गीस, सब्सक्राइबर बढ़त गीस, बहुत ज़्यादा प्यार मिलत गीस लोगन मन के। तो ऐसे ऐसे धीरे धीरे सिलसिला फिर आगे बढ़िस और आज 1 लाख सब्सक्राइबर दोनों चैनल में हो गए हे। तो कोई भी चीज़ अगर आप करना चाहो, दिल से अगर आप ओला करो, तो हर चीज़ में सफलता मिलथे। मैं अपन जिंदगी में यही सीखे हूँ। जी, जी। बेंजो के अलावा अपन हारमोनियम भी प्ले करथो, ओखर सिखाथो साथ में, साथ ही साथ आप मन ह। तो ये बेंजो के बाद हारमोनियम में कैसे फिर रुझान होइस हे? हारमोनियम में रुझान ऐसे आइस हे कि देखो, जब मैं हा कैसियो में सीखे हूँ, पियानो जेला बोलथन, पियानो में मैं सीखे रहे हूँ, तो पियानो में भी उतना अच्छा से स्वर ज्ञान नहीं हो पाए। और कोई प्रोग्राम में अगर आप बेंजो बजाना चाहत हो, तो ओकर लिए आप ला स्वर ज्ञान होना बहुत ज़्यादा जरूरी है। तो स्वर ज्ञान के लिए जो सबसे बेस्ट इंस्ट्रूमेंट अगर हम माने जान, तो हारमोनियम ही है। तो मोला एक दिन मतलब अपन आप में कमी लगिस हे, मैं बेंजो बजाए ला प्रोग्राम में भी जात रहे हूँ, जब मोला स्वर ज्ञान नहीं होए रहिस हे तभो जात रहे हूँ। बस पर्दा के जानकारी होना चाहिए। पर्दा स्केल होथे अलग-अलग हारमोनियम में, देखा जाए तो राग होथे अलग-अलग, that होथे, तो ये सब के जानकारी अपन ला होना चाहिए। तो ओकर जानकारी करे के लिए सबसे बेस्ट जो तरीका है वो है हारमोनियम। तो मोला जब अपन आप में कमी लगिस हे कि मैं अभी भी मैं कमज़ोर हूँ संगीत के क्षेत्र में, तब मैं हारमोनियम पकड़ के फिर ओमे प्रैक्टिस करे के चालू करे हूँ। धीरे धीरे ओमे हारमोनियम में मैं फिर यूट्यूब में वीडियो देखे के चालू कर देंव। अब आप सब ला मैं बताना चाहूँ कि जब मैं सीखे के चालू करे रहे हूँ, तो टोटल मैं यूट्यूब से ही वीडियो देख के सीखे हूँ, और जो चीज़ मैं सीखो हूँ, वही चीज़ ला फिर से सरल भाषा में लोगन ला सिखात जाऊँ। तो हारमोनियम बजाए के जो मोर मन में इच्छा आइस हे, वो यहीं से आइस हे कि मैं अभी कमज़ोर हूँ, अब मोला हारमोनियम में प्रैक्टिस करना चाहिए, ताकि मैं स्वर ला समझूँ, स्केल ला समझूँ। ये सोच के मैं फिर हारमोनियम के ओर बढ़े हूँ। तो हारमोनियम में भी थोड़ा हाथ अच्छा चले के चालू होइस। फिर मैं ये सोचे हूँ कि अब मैं हारमोनियम के बारे में भी लोग ला सरल भाषा में बताऊँ, तो मैं हारमोनियम भी सिखाए के चालू कर देंव। पहली मैं बेंजो बस सिखात रहे हूँ, फिर मैं हारमोनियम थोड़ा बहुत जैसे ही मोला जानकारी होइस थोड़ा बहुत, तो जितना मैं जानत रहे हूँ उतना फिर बताए के चालू कर देंव। तो फिर मैं वीडियो देखूँ, फिर मैं सीखूँ, फिर सिखाऊँ। तो सिखात सिखात भी कई सारा चीज़ ला बहुत ज़्यादा सीख गयो मैं। हाँ। जी, जी। कैसियो भी आप मन सिखात हो? हाँ, हाँ, कैसियो भी सिखात हूँ। और शुरुआत मोर कैसियो से ही हो है। शादी वादी में जो गड़वा बाजा हमन बजाथे गाँव में, वहाँ जब मैं बजाए ल जाऊँ, तो वो टाइम मोला सा रे गा मा भी पता नहीं रहिस हे, जब मैं गाना बजात रहे हूँ। तो वो जो रहिस हे, वो इसे रहिस हे कि हम बटन ला याद रखे रहन कि ये बटन से गाना चालू होई, ये बटन से गाना चालू होई। वो टाइम से मैं हा, मतलब, कैसियो में ही बजात रहे हूँ। जी, जी। तो आप मन जैसे कि बतात हो कि जितना भी आप मन सीखे हो, यूट्यूब चैनल के माध्यम से ही वीडियो देख देख के सीखे हो, और वही ला आप मन अभी मतलब सिखात हो, हाँ। कही जाए तो अपन चैनल के माध्यम से। जी, जी। ते एखर बारीकी ला हमर दर्शक मन ला बताओ कि बेंजो में ये सब जो है, एमन ला का का बोलथे और कैसे टाइप के एमे सुर ताल ह निकलथे, थोड़ा अपन हमर दर्शक मन ला जानकारी देते हो। बेंजो के बारे में अगर आप जानना चाहो तो बेंजो एक ऐसे इंस्ट्रूमेंट है कि बेंजो के धुन ला सुन के आदमी के एकदम मतलब दिल में पहुँचथे सीधा। बेंजो के जो तार के जो स्वर है, है नी? त सरगम ही हरे, समझ जा, सरगम से ही आधारित इंस्ट्रूमेंट है बेंजो हा। तो बेंजो बजाए के लिए का करना पड़थे हमला? ये एक स्ट्राइगर बोलथन एला, पत्ती टाइप। तो ये पत्ती से हमला तार में स्ट्रोक मारना पड़थे। तार में स्ट्रोक मारबो अलग, अउ हाथ एती चलाबो अलग। जी। तो ये कैसियो वाला ही, हारमोनियम वाला ही सरगम हमला बजाना है, लेकिन हम जब एती स्ट्रोक मारथन तो ये आवाज़ निकलथे। तो एकर माध्यम से फिर स्वर हम जैसे जैसे स्वर के जानकारी अगर हमला है, तो जैसे राग रथे, that रथे, तो कौन से गाना कौन से राग में चले हे, ये सब चीज़ मतलब देख के, अउ अगर आप राग ला नहीं भी जानत रहू, तबो ले अगर आप ला स्वर के जानकारी है, तो आप बजा सकथो। स्वर से ही आधारित इंस्ट्रूमेंट है बेंजो हा। तो ये कहना चाहूँ कि जे हारमोनियम अगर सीख जाही, ओला बेंजो सीखत ज़्यादा टाइम नहीं लगे। स्वर से ही आधारित इंस्ट्रूमेंट है बेंजो हा। तो आप मन ला कतेक दिन लग गए होही सीखत ले? बेंजो सीखे में कम से कम मोला 1 साल के टाइम लगे हे। जब मैं कैसियो बजा डरत रहे हूँ, ओकर बाद में मोला बेंजो सीखे में 1 साल लगे हे। और जे मन ये सोचथे कि मैं कैसियो राइट हैंड से प्ले करथों, तो मैं लेफ्ट हैंड से बेंजो कैसे प्ले करहूँ, ऐसे सोचथे, ओकर मन के लिए एक बात कहना चाहूँ कि ये जो लेफ्ट हैंड से बेंजो में हमला बटन दबाना पड़थे, राइट हैंड से स्ट्राइकर चलाना पड़थे, ये चीज़ के लिए ज़्यादा मेहनत करे ला नहीं लागे। अगर आप कैसियो या हारमोनियम राइट हैंड से प्ले करे बर सीख गए हो, तो आप ला अगर बेंजो सीखना है, तो कंटिन्यू अगर आप 2-3 महीना प्रैक्टिस करू, तो आपके हाथ लेफ्ट हैंड भी बेंजो में चले के चालू हो जी, कोई दिक्कत नहीं रहा है। जी, जी। तो वासु भाई, ये बताओ, आप मन ह कहीं ना कहीं जब बेंजो आप मन ह प्ले करथो, तो आप मन ला बहुत सारा गाना भी याद करे ल पड़त होही। हाँ, तो गाना याद होए के मोर एक बहुत ही अच्छा, मतलब, मोर जिंदगी में घटना घटे हे कि मैं जब ड्राइवरी के नौकरी करत रहे हूँ, तो जे गाड़ी ला मैं चलात रहे हूँ, वो गाड़ी में एक डेक लगे रहिस हे, रेडियो। आजकल सब गाड़ी में अब लगे रथे होम थिएटर डेक। तो मैं जब गाड़ी चलाऊँ, अब मोला रोज ड्राइवरी के नौकरी में जाना है, अब रोज गाड़ी चलाना है, तो रोज गाड़ी चलाओ, रोज गाना सुनो, वही गाना सुन सुन के पूरा दिमाग में बस गे। तो वो गाना वहीं से मोला याद हो है। और रियल बात है कि अगर आप ला बेंजो सीखना है या संगीत के क्षेत्र में जाना है, चाहे बांसुरी बजाओ या हारमोनियम बजाओ, पियानो बजाओ या बेंजो बजाओ, गाना याद होना सबसे ज़रूरी बात है। अगर आप सीखना चाहत हो तो जे मन अभी अगर सीखना चाहत हे, नया स्टूडेंट है वो, अगर आप सीखना चाहत हो तो सबसे ज़्यादा ज़रूरी तो गाना सुनना है। गाना जितना ज़्यादा सुनहू, उतना ज़्यादा आप जल्दी से सीख जाहू और उतना ही ज़्यादा शुद्धता से बजा सकत हो। जी, जी। तो गाना सुनना बहुत ज़्यादा ज़रूरी है। जी, बिल्कुल, गाना के जिक्र करे हो वासु भाई, तो मोला एक ठो गाना याद आथे जो अभी बिकट धूम मचावत हे, कनिहा म करधन करके। तो मोर फरमाइश रहिस हे कि आप मन हमर दर्शक मन ला वो गीत के धुन निकाल के। जी, बिल्कुल, बिल्कुल भैया, बिल्कुल सुनाथन। जी। क्या बात है वासु भाई, ऐसे लगथे कि सुनते रहो आप मन के बेंजो, ये जो प्ले बेंजो के आवाज़ ही ऐसे होथे और हर बेंजो में अलग-अलग स्वर निकलथे, अलग-अलग तान, जैसे हम स्केल के हिसाब से सेट करबो तो बेंजो के आवाज़ ही ऐसे रथे कि कोई भी जगह बेंजो बजथे तो ऐसे लगथे कि हम सुनते रहन। जी, जी। हाँ। तो भाई, आप मन के पढ़ाई कहाँ तक होए हे और अभी आप मन के रहना कहाँ होथे, यदि बात करें तो? अभी जो पढ़ाई की अगर मैं बात करूँ तो पढ़ाई तो मैं अपन लाइफ स्टोरी में बताए हूँ कि मैं 9वीं क्लास में ही पढ़ाई स्टॉप कर दे रहे हूँ। घर की स्थिति ठीक नहीं रहिस हे, तो काम करे के बहुत ज़्यादा ज़रूरत रहिस हे, पैसा के बहुत ज़्यादा ज़रूरत रहिस हे। 9वीं क्लास में ही पढ़ाई स्टॉप कर दे रहे हूँ, जो रेगुलर स्कूल चलत रहिस ओला। ओकर बाद ओपन से मैं हा हाई स्कूल और हायर सेकेंडरी के परीक्षा पास करे हूँ। ओकर बाद अगर मोर रहना के बात करन तो मोर रहना होथे खोरपा गांव में। खोरपा गांव जो है अभनपुर तहसील पड़थे, रायपुर जिला। तो ये जो खोरपा गांव में मैं ह रथों और यही मोर जन्म स्थान है। जी, आप मन ह बेंजो बजा के सिखाथो भी अपन चैनल के माध्यम से और बेंजो के आप मन प्ले करके भी वीडियो डालथो। एखर अलावा भी आप मन अन्य कोई लोक सांस्कृतिक संस्था या ऐसे कुछ कार्यक्रम में जात हो? हाँ, मतलब, अभी अगर देखा जाए तो बेंजो बजाए बर मैं ह रामायण और भागवत में ही जाथों और मोर शुरू से ही जो बेंजो बजाए की इच्छा पैदा होए रहिस मोर मन में, वो रामायण ला ही देख के होए रहिस हे, राम कथा में मैं बेंजो बजाऊँ करके। और जब मैं कैसियो बजाए ला सीख भी गे रहे हूँ, तब मोर मन में ये चीज़ हमेशा घूमत रहे कि मैं बेंजो बजाए ला सीखूँ करके, संगीत के क्षेत्र में आहूँ और रामायण में जाके बेंजो बजाहूँ करके संगीत के क्षेत्र में आहूँ। तो वो बात हमेशा घूमत रहे। मैं भगवान से बोलों कि कोई ऐसे रामायण पार्टी में मैं जाऊँ जेमे मोला नाम हासिल हो सके। तो वैसे रामायण पार्टी हमला मिलिस भी है, सिया के राम मानस परिवार ढोंढा खट्टी हमर गांव के बगल में है। तो वो भैया मन सन मैं अभी रामायण में जाथों, तो ओकर मन सन जाथों तो मैं भी एकदम खुश हूँ और वो मन भी एकदम खुश है। और जो नाम कमाए की इच्छा रहिस हे वो भी मतलब चलत हे धीरे धीरे सिलसिला हा और आगे चलते रही। और छत्तीसगढ़ी संस्था के अगर हम बात करन तो छत्तीसगढ़ी लोक रंग संस्था मन में तो अभी तक के मैं नहीं गए हूँ। बाकी एक दूरदर्शन कलाकार है आनंद निषाद जी, ओकर साथ मोला एक बार जाए के मौका मिले रहिस हे। तो अभी मोला इसे लगथे कि मैं रामायण और भागवत ही करत रहूँ, छत्तीसगढ़ी संस्था में मतलब जाए के उतना ज़्यादा इच्छा नहीं है, लेकिन भविष्य में अगर मौका मिलही कि कोई बड़े लोक कलाकार सन मोला बजाए के मौका मिले तो मैं जरूर जाहूँ। जी, जी। जहाँ तक वासु भाई हमला जानकारी है, आप मन शुरुआती दौर में डांस भी करत रहो, कोरियोग्राफर के भी आप मन हा काम करे हो मोर ख्याल से, तो ऐसे कुछ आप मन के भी जर्नी रहिस हे, आप मन बताए रहो, तो ओखर बारे में चर्चा करहू आप मन। शुरू से ही जो मोर जिंदगी है वो कलाकारी लाइन में ही बीते है। जब मैं पाँचवीं क्लास में रहे हूँ तब से मतलब डांस में इंटरेस्ट रहिस हे। तो जब मैं नौवीं क्लास में पढ़ाई छोड़े हूँ, फिर काम वाम करे हूँ, फिर मैं हा मतलब एक डेढ़ साल के बाद फिर से डांस ग्रुप चालू कर दे हूँ। तो वो डांस ग्रुप ला लेके बहुत दूर दूर तक हमन डांस कंपटीशन में भी गए हन, जो ग्रामीण स्तर में डांस कंपटीशन होथे ओमे। ओकर बाद वो डांस कंपटीशन में जाते हुए मैं डांस सिखाए के भी काम चालू करे और डांस सिखात सिखात फिर मोला जजमेंट के रूप में, निर्णायक के रूप में जहाँ जहाँ डांस कंपटीशन होथे वहाँ भी बुलाए गिस हे। तो वो वाला क्षेत्र में भी काफ़ी ज़्यादा नाम हासिल होइस हे और सबके प्यार मिलिस हे और ओकर भी एक सहयोग है कहीं ना कहीं आज जो मोला मान सम्मान और ये जो आप मन के दर्शक मन के प्यार मिलथे, वो डांस के क्षेत्र से भी कई जने जुड़े हुए हैं, जे मन अभी तक ओकर दिल में मैं बसे हूँ और वो मन भी मोर दिल में बसे हुए हैं। जी, जी। तो अभी आप मन हा एखर अलावा अउ अन्य का काम करथो कि आप मन फुल टाइम ही ये यूट्यूब के जो है चैनल में ही जुड़े हो आप मन हा कि अन्य अउ कोई काम करत हो? अभी मैं फुल टाइम यूट्यूब करत हूँ और मोर घर में स्टूडियो सेटअप भी है, मिनी स्टूडियो सेटअप, जेमे हमन रिकॉर्डिंग करथन। और एक बात ऐसे भी है कि यूट्यूब के अगर जर्नी के बारे में मैं बात करूँ तो आदमी के मन में एक सवाल आथे कि यूट्यूब से कतना पैसा मिलत होही। तो एकर बारे में भी हम दर्शक ला बता देना चाहबो कि अगर आप यूट्यूब में कोई टैलेंट लेके आत हो, जैसे कि मैं अभी बेंजो बजात हूँ, तो मैं अभी बेंजो बजा के सिखात हूँ, हारमोनियम बजा के सिखात हूँ, दो ठो चैनल है, दोनों में एक एक लाख सब्सक्राइबर है। तो पैसा कौड़ी के जहाँ तक बात आथे तो मैं दर्शक ला बोलना चाहूँ कि अगर आपके पास टैलेंट है और अगर आप 10,000 सब्सक्राइबर भी कर लेत हो तो आप महीना के 5 से 6 हज़ार रुपये आराम से इनकम कर सकते हो यूट्यूब से। और अगर आप अच्छा खासा टैलेंट है आपके में और यूट्यूब में अगर आप वीडियो बना के डालते हो तो एक बहुत ही अच्छा खासा लाइफ आपके बन सकथे यूट्यूब से। मोर मानना ये है कि अभी के डेट में यूट्यूब काफ़ी ज़्यादा खुशी भरा जिंदगी जियात हे। तो बहुत अच्छा लगथे कि ये सब चीज़ जो हमर प्रोफेशन है वही हमर काम बन गए है, खुद नौकर खुद मालिक, तो ये सब चीज़ बहुत अच्छा लगथे। वासु भाई, आप मन के चैनल में एक एक लाख से ज़्यादा सब्सक्राइबर है। जी, जी, जी। कहीं ना कहीं हमर वीडियो ल देखत होही, कई झन यूट्यूबर भाई मन भी हमर ये वीडियो ल देखत होही। जी, जी। तो आप मन हा के जो ये जैसे एक एक लाख सब्सक्राइबर आप मन कंप्लीट कर चुके हो, आप मन के अनुभव है, लंबा अनुभव है यूट्यूब के जर्नी में। जी। कैसे टाइप के अगर यूट्यूब चैनल में शुरुआत करत हे तो कैसे टाइप के अगर तेजी से ग्रोथ करना है तो ओखर लिए का का टिप्स है जेला आप मन साझा करना चाहो हमर दर्शक? यूट्यूब के बारे में अगर हम बात करन तो यूट्यूब में तो सबसे पहली बात मैं आप ला बोलना चाहूँ कि कोई भी टिप्स और ट्रिक वाला वीडियो अगर आप यूट्यूब में देखू अपन चैनल ला ग्रो करे के लिए तो वो बिल्कुल फ़ायदा नहीं होय आप ला। अगर आप ला यूट्यूब में सक्सेस हासिल करना है तो निरंतर काम करते रहो। मोला याद है कि जब मोर चैनल में 35 सब्सक्राइबर रहिस, 35, तो मैं कंटिन्यू वीडियो डालों डेली, मतलब एक वीडियो मोला डालना है, मतलब डालना है। और यूट्यूब में मतलब जब मैं काम करे के चालू करे हूँ तो यूट्यूब में ही काम करना है, मतलब फुल डेडिकेशन के साथ करके मैं अपन जो रेगुलर काम रहिस ओला भी बंद कर दे रहे हूँ कि यूट्यूब में मोला सफलता हासिल करना ही है। तो मैं आप ला ये नहीं बोलत हूँ कि आप अपन काम बंद कर दो करके, लेकिन डेडिकेशन होना चाहिए, समर्पण भाव होना चाहिए। कोई भी काम के लिए अगर आप अपन आप ला समर्पित करत हो तो वो काम भी अपन आप ला आपके लिए समर्पित कर दिही। ये मैं अपन जिंदगी ला लेके उदाहरण देत हूँ आप ला। जी, जी। तो आप मन जब ये यूट्यूब में काम करत हो तो शुरुआती दौर में आप मन के परिवार वाला मन के कैसे टाइप के सहयोग मिले रहिन और अभी कैसे कार्य? हाँ, पहली जब मैं वीडियो बनात रहे हों तो फैमिली में कोई कोई ह बोले कि वीडियो बनाए से कौन पैसा दिही, कौन काय करही, लेकिन अभी जब यूट्यूब से पैसा आथे, सब ला पता है यूट्यूब से पैसा आथे करके, तो आ जाथे, जेकर से खर्चा चल जाथे घर के और जेब खर्चा भी चल जाथे। तो अभी जब पैसा आथे, तो जब पैसा आयल धरथे तो घर के मन तो कुछ बोलबे नहीं करे। जी, जी। तो ऐसे सब बात रथे। तो अभी घर के मन सब बहुत खुश रथे। और ये जो पीछे में आप सेटअप देखत हो, सब यूट्यूब के पैसा से होए है। और जो ये बेंजो देखत हो, जो स्टूडियो सेटअप आप देखत हो, सब ओकरे देन है, यूट्यूब के ही देन है। जी, जी। तो वासु भाई, आप मन हमर दर्शक मन ला आपके जो पसंदीदा गीत होही, जेला आप मन ह, मतलब कहे जाए तो काफी पसंद करत हो, वो गीत ला हमर दर्शक मन ला सुनाना चाहू। जी, जी, जरूर। अब हम लास्ट बार एक गीत बजाथन, फिर हमर इंटरव्यू ला बंद करथन। और जो भी भाई ला अगर मोर लाइफ के बारे में वो जानना होही तो मोर चैनल में एक वीडियो डला है मोर लाइफ स्टोरी, तो ओमे जाके आप देख सकते हो। ओमे मैं शुरू से अपन अभी तक के ज़िंदगी में कैसे कैसे कौन कौन से स्ट्रगल करेन, कैसे सफलता हासिल करेन, अभी तक के सफलता हासिल करेन, मतलब अभी तो ज़िंदगी पूरा बाँचे है, सफलता तो अभी हासिल करना है, लेकिन अभी तक के ज़िंदगी में जो सफलता मिले है ओकर बारे में मैं जिक्र करे हूँ। तो जाके मोर चैनल में आप देख सकते हो वासु पटेल सीजी में। तो अभी फ़िलहाल हम एक गाना बजाथन और आज के ये इंटरव्यू ला फिर समाप्त करबो। तो चलो, मोर जो पसंदीदा गाना है, मोर जो पसंदीदा गाना है, वही गाना में मैं बेंजो बजा के सबसे शुरू मोर चैनल में डाले रहे हूँ खिलेश भैया के साथ। और खिलेश भैया के भी काफ़ी ज़्यादा सहयोग है भाई मोर यूट्यूब चैनल आगे बढ़ाए में। तो वही गाना ला हम बजाथन एक बार। क्या बात। ये मोर पसंदीदा गाना है, जेला मैं काफ़ी ज़्यादा बजाता हूँ। जी, जी। तो वासु भाई, यदि हमन बात करन, आप मन के ये सफलता जो आप मन अभी तक जो प्राप्त करे हो, जी, जी, जी। ये सफलता के श्रेय आप मन कोन ला देना चाहो? देखो, सफलता के जो श्रेय रथे, वो सबसे पहले तो माता पिता ला ही जाथे। तो माता पिता तो जो है, वही है, अगर आप ला कोई काम के लिए अगर सपोर्ट करही, तभे आप सफलता हासिल कर सकथो। काबर कि कई झन के घर में दबाव रथे कि काकरो पिताजी डॉक्टर है, तो वो अपन बेटा ल बोलही कि डॉक्टर ही बन, काकरो पिताजी अगर टीचर है, तो वो अपन बेटा ला चाही कि टीचर ही बने। तो सबसे पहले तो जो श्रेय रथे, वो माता पिता ला ही जाथे कि वो अगर आप ला कोई कार्य क्षेत्र में काम करे के अवसर देथे, तो वहीं से ही आप ला सफलता प्राप्त होथे। कोई भी इंसान ह सफलता तब हासिल करथे, जब ओला लोगन मन के प्यार मिलथे। तो एमे जो हमला देखने सुनने वाला है, ओकर मन के ऊपर भी रथे कि वो हमला प्यार देथे कि नहीं देथे। तो एमे जनता के भी काफ़ी ज़्यादा प्यार दुलार हमला मिलथे। तो जनता ही मुख्यमंत्री बनाथे और जनता ही मुख्यमंत्री ला गिरा देथे, ऐसे वाला बात है। तो आज मैं जो कुछ भी हूँ, आज मैं, मोर यूट्यूब चैनल है, दो दो ठो एक एक लाख सब्सक्राइबर है, जे जनता के वजह से ही बन पाए। तो जो भी दर्शक हमला देखथे, हमला मया दुलार देथे, वोकर मन के भी मैं बहुत बहुत धन्यवाद करना चाहूँ कि आप मन के वजह से आज मोला ये मुकाम मिले है कि एक बड़े चैनल में मोर इंटरव्यू होवत हे, तो बहुत ही ज़्यादा खुशी है। और आप मन से मैं निवेदन करत हूँ हाथ जोड़ के, कि अपन प्यार दुलार ऐसे ही बनाए रखू, ताकि मैं भी आप मन के लिए नया नया गीत लावत रहूँ और सिखावत रहूँ, और हमन भी ये जो यूट्यूब के जर्नी चालू करे हन, वो निरंतर चलत रहे लगातार। जी, जी, बहुत बहुत धन्यवाद वासु पटेल भाई, आप मन जो है बहुत कीमती समय निकाल के समय दे हव, अपन जीवन से जुड़े महत्वपूर्ण गोठ बात हमर जनता जनार्दन मन ला बताए हव, ओखर लिए आप मन के बहुत बहुत धन्यवाद। और आप सब ला भी बहुत बहुत धन्यवाद और दिलीप भैया ला भी बहुत बहुत धन्यवाद कि अपन चैनल में आए के मौका दिस हे। और फिर मिलबो आप सबसे हमर चैनल में, तो मोरो चैनल ला जाके थोड़ा देखू, मोर लाइफ के बारे में जानू। तो चलो, आज के लिए बस अतना ही। जय जोहार, जय छत्तीसगढ़। तो संगवारी हो, हमर ये इंटरव्यू कैसे लगिस, जरूर आप मन ह कमेंट करके बताओ। अच्छा लगही तो ज़्यादा से ज़्यादा लाइक के बटन ला दबाना है। चैनल में नवा हो तो सब्सक्राइब करे बर झन भुलाहू मोर मितान के यूट्यूब चैनल ला। फेसबुक में देखत हो तो मोर मितान के फेसबुक पेज ला घलोक लाइक कर दो, फॉलो कर दो। अभी के लिए हमला दव विदा। आगू घलोक हमर छत्तीसगढ़ के नवा से नवा अउ पुराना से पुराना जम्मो प्रकार के कलाकार मन ला लेके आवत रहिबो। मया दुलार बनाए रखो संगवारी हो। जय जोहार, जय छत्तीसगढ़।